बणा दी। हवे। हमें है जको इंद्र भगवान कह्यो, जा है जको तीन वचन दिया। अरे। और थू मांगते ही है जको थने मैं दे दूं। हवे। हमें इंद्र भगवान ने कह्यो, अगर थे मने वचन देवता वो, हवे। तो हैंग पहला मने जको थोरे हाथ रो अंगूठी। अंगूठी दो। हवे। इंद्र भगवान कह रे, थने आ कण कह्यो के अंगूठी आ बढ़िया है? हवे। हमें बा इंद्र भगवान कहूं एक वचनां रे मों पकड़ीज्योड़ा। हवे, देणी पड़े। हाँ, बा अंगूठी है जको इंद्र भगवान दे दी। अरे। हमें जको कह्यो दूजी बार हमें मांग। अरे। के इंद्र भगवान थोरे वो जो गळे रे मों जको कपड़ो है नी, हवे। वो कपड़ो मने दे दो। अरे। इंद्र भगवान कह्यो रे, थू तो पूरा ही लूट लई मने। हवे। के भगवान थे जको मने वचन दिया है, हवे। और मैं वचनों बारे नहीं जाऊं। अरे। हमें वो कपड़ो ही दे दियो। हवे। कह्यो भाई एक वचन भळे है भाई, मांग ले तू, थारी आज इच्छा पूरी कर दे। पूरी कर दे। तीजोड़ो वचन दियो, उण बूढ़की डोकरी हमें जोयो। हवे। के इंद्र भगवान तीजोड़ो वचन तो उणने हाथे ब्याव करावो तो मारो पूरो हो जावे। हवे। इंद्र भगवान कह्यो रे बेटी रा बाप, थने अण बात रो कऊं ठा? हवे। के आ हैंगो नैनकी परी है। हवे। और थे तो है जको आज पूरे लूट लिया। पूरा ही लूट लिया थे। अरे। हमें है जको इंद्र भगवान कह्यो, जा है जको अण परी रे हाथे थारो ब्याव करा दो। अरे। हमें है जको उण परी रे हाथे इंद्र भगवान रे दरबार रे मों देवता घणा ही हा। हवे। देवता सब रे मौजूदगी रे मों। अरे। अन इंद्र भगवान उण हैंगो नैनकी परी ने 16 साल रो रूप दियो। हवे। रूप देन उण राजा रे कंवर रे हाथे फेरो दे दियो। हवे। ब्याव करा दियो। अरे। हमें बो हात ही परियों ने जड़ तक ध्यान नी। अरे। के वो आदमी कुण है? हवे। ओ ही कोई अठे इंद्र री सभा रे में आयो है तो कोई गुणी मिनख है। हवे। और ब्याव कियो तो इंद्र री सभा रे में ही रही। वो अठे बैठो है। हवे। अन आपे तो अपने महल में जाओ परी। हवे। हमें बे दन उगते ही उड़न खाटली रे मों हात ही बैठी है। हवे। और बेन उठूं रवाने हुई है। अरे। रवाने होवन ढूकी, उण देख्यो है तो जाए परी हमार। हवे। अपने जो लार राख दी। अरे। उण बोले बोले जको उड़न खाटली रो पागो काबू पकड़ दियो। पकड़ लियो। हवे। उड़न खाटली रो पागो काबू पकड़ियो। उठूं सीधा बा उड़न खाटली उड़ी है। हवे। दे जको परियों आपरे महल रे ऊपर। अरे। ऊपर उतरन ढूकी, बो सीधो पहला छोड़िया हाथ। अरे। हाथ छोड़न जठे बो बैठो उण जगह एक खुणे में जान बैठो। बैठ गयो। हवे। परियों बे हैंग उतर विचार देख्यो रे आपे अठे एक मिनख ने छोड़ियो। हवे। वो मिनख गयो करने उन्हें आपे खावांगे। अरे। हमें वो आदमी देख्यो, हमें थे मने नी खा सको। हवे। हमार तन वताया जणा थे तो है जको हैंग घणी राजी हो हमारे माथे, मारे तो समझ डोल हो थे। हवे। यो राजा रो कंवर मन में विचार देखे सा। अरे। अबे जको उठूं बे होती होती उण लड़के ने बैठो देख्यो ने कह्यो, अरे भाई, थू अठे? अरे। थने अठे छोड़न गया, तू खोसो में लुके की करे? अरे। तो के मैं लुकूं ही कोनी। हाँ, हाँ। तो के हमें थने खावां। अरे। राजा रे कंवर कह्यो, थे मने नी खा सको। अबे। खाओ की कर? हाँ। तो के मैं हमार खा जाऊं। अरे। अरे के मने नी खा सको। अबे। तो के थू एड़ो की करे नी खा सको? अबे। की कर कहूं, आ है वो नैनकी है। हाँ। आ जकी मारी स्त्री है। अरे। बा कह रे, मारो है जको घरादरी बणे। अबे। मैं इनी स्त्री हुई की कर? अरे। मारो ब्याव तो हमें होयो है, आज राते होयो है जी। अबे। और ओ मारो धणी बणे हावी जी। अबे। उण कह्यो, भाई, उतावळ मत कर। ब्याव थारो होयो किन्ने हाथे? अबे। तो के इंद्रलोक में इंद्र भगवान मारो ब्याव करायो एक मिनख रे हाथे। अबे। तो के बो मिनख मैं ही हूँ। अरे। के नहीं, थू हो ही नहीं सके। अबे। थने तो मैं अठे छोड़न गया। अरे। एन थू हो सके निसोणी बता। अबे। के आ देख ले मुंदड़ी इंद्र भगवान कनूं मांग लीनी मैं। अबे। आ इंद्र भगवान री है कि नहीं है? अरे। उण कहे इंद्र भगवान री है। ओ देख, देखो नी मारे गळे रे मो। हवे। 3 हाथ लंबो अंगोछो है। हवे। ओ इंद्र भगवान रो है कि नहीं है? अरे। इंद्र भगवान ऐरावत रे माथे चढ़ता, जणो पीताम्बर है जको गळे रे मो राखता, जको हागे है कि नहीं है? अरे। तो के हागे। और तीजो वसन मांग्यो मैं, थू बूढ़ी ओड़ी बैठी उठे। हवे। एन थारे हामी आंगळी करी जणो थारो ब्याव मारे हाथे करायो। अरे। करायो कि नहीं करायो? हवे। हवे। बोल, थारे हाथे मैं ब्याव करियो ने थारी बहनों है, म्हारे कम लागे? हाळियों। के जको हाथ जोड़िया हेंगोई। हवे। के जीजो सा, जीजो सा, हमें जको ब्याव ही उण करियो, हेंग गळे पड़ी है, म्हारी कोई गलती हुई है। अरे। पण मने बात बताओ, थे इंद्रलोक में म्हारे हाथे हाल्या, एकला गया, पसे आया, पहला गया, थे गया कीकर? हवे। बो के भाई, थे हूँ तो मने अठे छोड़न गया। हवे। पण जिण टाइम थे रवाने होया, अरे। मैं पागे ने काठो पकड़ियो। पकड़ लियो। हवे। अने पागे ने पकड़ मैं इंद्रलोक रे मोयने गयो। गयो। हवे। अरे, इयों कह्यो वे तो थे मैं थोने हाथे बणा देता मो। अरे। एन थे पड़ गया वेता तो केड़ी होती। हवे। और म्हारे बहन रा कऊं हवाल होता। हवे। वो कह रे थे म्हारो कठे होस करो, थे तो डाकणो बणोड़ी म्हारी तो। हवे। खावण माथे आयोड़ी। हाँ, हाँ। एन मैं थोरा किया हो तो थे मने उड़न खाटले में थोड़ी बणावत। अरे। कदे ही नहीं बणावत। हवे। ओ तो मैं म्हारी सुथराई कोम में लीनी। अरे। हमें है जको बड़े साव है जको खातरी करे। एन उठे खाणा पाणी जिमाया है। हवे। एन जिमान कह्यो, भाई, म्हारी बहन ने लेन जाओ, अठे राखो? अरे। अरे के अठे थोड़ी राखो, लेन जाओ। हाँ। पण है जको मैं एक कोम आयो हूँ। अरे। वा के परियों कह रे कोम बोलो। हवे। थोरो कोम तो मैं हमें है जको करो। अरे। तो के मने है जको सोपट सहीजे, सोपट रो लाल कपड़ो सहीजे। हवे। कितना सहीजे के? अरे। तो के मने एक सहीजे। एक नहीं है, थोरे ले जावणा इता ले जाओ। हवे। घणा ही पड़िया है। हवे। तो है जको राजा रो कंवर हो वो खासा भला ले लिया, 8-10 एक। हवे। लेन आप है जको रवाना होण ढूको। अरे। बने हेंगो ने कह्यो, भाई जवारड़ा, आप हेंग होरा बेजो। अरे। मैं तो म्हारे है जको स्त्री ने लेन जाऊं। हवे। हमें बा छोटोड़ी परी ने लेन ब्याव कियोड़ी जो। हवे। ईमानदारी लेन गयो ब्याव करन। हवे। उणा साक्षी हा भगवान। अरे। सीधो उण दानव रे महल में गयो। हवे। और दानव री बेटी ने कहा, ले भाई, हमें रवानो। रवाने वो। हवे। उड़न खाटली कठे? अरे। उणे मोय बो आपे। हवे। मोय बेन आपे रवाने वो। अरे। हमें एक तो बा इंद्र री परी। हवे। और एक बा दानव री बेटी। हवे। दोनों ने उण उड़न खाटली रे मोय बैठाया है। हवे। और तीजो बैठो आप। अरे। उठूं है जको उड़न सेठ है जको अंदर कुएं रे तळिये गया। हवे। हमें उण कुएं रे मूं बारे निकलणो। अरे। पण हमें निकलो कीकर? हवे। बो है जको मो वड़ियो नी जणो गवाळियो ने 2 टका होने रा देन आयो। हवे। कह्यो, जेड़े तक अरे। मने 2 दिन लागे, सब महीना ही लाग जावे। हवे। पासो आऊं। अरे। जेड़े तक है जको आप अठे ही ध्यान राखजो ना, रस्सी बारे खोंचजो मत। हवे। हमें पन्नालाल देखो उण बेरे रे तळिये गया है। हवे। एन थाका। अरे। उण राजा रे कंवर कह्यो आपरी दोई राणियों ने। हवे। के इयों करो, थे पहला पहुंच जाओ। अरे। और मैं राखूं अठे चौकीदारी करूं। अरे। पसे मैं हूँ, थे करो चौकीदारी। हवे। और सुबह आपे अठूं रवानो। रवानो बाहर निकलो। हवे। बे राणियों ही जकी पतिव्रता ही दोई। हवे। कह्यो, पति देव आप पढ़ो, मैं जको आपरे वाव ढोलो। अरे। हमें मैं पढ़ो, थे नंग राखो, कठे रो धर्म है? अरे। हमें वो राजा रो कंवर तो हूतो है। हवे। ए बे जको दोई राणियों। हमें राणियों तो उठे संवर ढोले। हवे। ए राजा रो कंवर हूतो है। अरे। हमें देखो पन्नालाल, अड़ने देखो बे छोटी राणी रे दो कंवर होया हा नी। हवे। बे ही आप जणो 18-18 साल रा होण ढूका। अरे। 17.5 बर रा होया। हवे। बे कहूं एक फिरता फिरता उठे एक दिन आया। हवे। आया जणो जठे बे रस्सी नोकूड़ी इन बेरे रे मो। अरे। हमें राजा रा बेटा तो नटखट वे। हवे। सटाक वे। अरे। चतुर वे। अरे। और अपनी भाषा में कहो तो अणूता वे। हवे। हमें बे उण वड़ले रे नीचे आया अन बा रस्सी टंगियोड़ी ही नी। हवे। उण रस्सी रे जको रस्सी ने तोणे रस्सी रे हिंडा खावे। अरे। उण राजा रा कंवर। हवे। रस्सी रे हिंडा खावे, बे गवाळिया कहीं कहे तो कह नहीं सके, राजा रा कंवर असा कहूं कह सके। हवे। बणजारे रो धर्म भाई हो, बणजारे रो धर्म भाई रा लड़का हा। अरे। एन बणजारे रा बे नौकर हा हेंग। हवे। बे जको राजा रे कंवर ने कीकर कह सके के थे जको मैं होने रा टका लेवड़ा है, मो आदमी गियोड़ो है। अरे। एन रस्सी और टरो मती थे। हवे। बे उठे जो हिंसा खावे न काया आया, हिंसा खावता खावता उण वेरे रे, उणे जको पहाड़े पाज ही उण किनारे माथे बैठा। हवे। अड़ने बो वेरे रे मो जको कंवर हूतो। हवे। हवे। पाड़े दो ही रोणियों संवर ढोळे, मन में विचार देखियो आपणे कंवर सा तो हूता है। हवे। आ रस्सी ठीक ठहरे। अरे। अने अब हींडा खाओ। हवे। हमें दो ही बे रोणियों ने हींडा खावे। अरे। दो ही रोणियों हींडा खावे। बे दो ही कंवर मन में विचार देखियो रे, मूं इतनी सुंदर लड़कियों। अरे। बा रस्सी खोसी बारे। हवे। बारे रस्सी खोसी, रस्सी रस्सी दो ही उण रोणियों ने तो बारे लीनी। बारे लीनी। हवे। बारे लीनी, दो सुंदर लड़कियों ने देख अने बे मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। अरे। अने बेरे रे मोंय इतनी सुंदर दो लड़कियों आई कठूं? हवे। हमें बे दो कंवरा। अरे। मन में विचार देखियो रे, दो है तो एक थारे ने एक मारे। अब दो ही ब्याव कर लो ने हाथे। अरे। एक हो तो आपरे लड़ाई वे जको काम रहतो। हवे। दो है, दोनों रे हाथे आप नेरो नेरो ब्याव कर दो। हवे। हमें उठूं है जको बोने लेन सीधा रावळे रे मों गया है। हवे। आपरे पिताजी ने कह्यो रे पिताजी, हवे। आज मैं बारे घोड़ा खिलावणे वास्ते गया, घूमणे वास्ते गया, शिकार खेलणे वास्ते गया। अरे। उठे कुएं रे जको कोठे माथे पे बैठा। अरे। कुएं रे कोठे माथे बैठा मैं, कुएं रे मोंय जो रस्सी नाखोड़ी। हवे। उण रस्सी ने तोणी दो लड़कियों बारे आई। अरे। और आप को तो मैं वांरे हाथे ब्याव करूं। हवे। तो राजा ही मन में घणा राजी हुआ, मारे कंवरों रो ब्याव हुए। अरे। और इतनी सुंदर दो लड़कियों वांरे हाथे ब्याव हुए तो बहुत ही, आ तो सौभाग्य री बात है। हवे। बहुत ही बढ़िया बात है। अरे। हमें है जको बोरे हाथे ब्याव करावणे री पक्की तय कर ली। हवे। पण खैर धगले ने ही तो पूछणो तो पड़े, थे ब्याव करो कि नी करो। अरे। राजा है तैयारियों करी, ब्राह्मणों ने बुलाया, कह्यो भाई और फेरो दो आपरो। अरे। जदे जको ब्राह्मणों ने कह्यो ब्राह्मण देवता। हवे। मैं दो ही है जको बहनों हूँ। अरे। क्यों बे एक ही कंवर री राणियों ही। हवे। मैं दो ही बहनों हूँ, मैं 6 महीना ब्याव नी करूँ। हवे। 6 महीना रे बाद में मैं ब्याव करूँ। अरे। तो उण मुंडे आ बात करी, राजा रा कंवरा बोने मोलणी पड़े। अरे। राजा कह्यो भाई 6 महीना ब्याव नी करे तो 6 महीना पसे हूँ ब्याव कर दियो। हवे। कह्यो राजा, थारे कंवर रे हाथे मैं ब्याव तो करूँ। अरे। ब्याव करूँ 6 महीना पसे। हवे। जेड़े तक मैं कठे रेवूँ, मोरे हारू। अरे। एक नयो महल तैयार करो। हवे। उण महल रे मों मैं अलग बैठी रेवूँ। अरे। और उठे मैं दो ही हो, तीजो मनक उठे रहणो नी चाहिए। हवे। हमें है जको उठे मैं दो ही रेवूँ। अरे। और दो ही उठे बैठी रेवूँ। हवे। एन मने महल बणा दे दो। अरे। तो राजा रे घर रे मों तो कोई बात री कमी ही को नी। राजा कारीगरों ने बुलान हाथों हाथ रोंग भराई। हवे। रोंग भरी भरान बढ़िया है जको महल बणाई दियो। हवे। जोरदार महल बणायो। हवे। हमें बे दो ही है जको बे उण महल रे मायने रे। अणनू बो सुबह री टेम रे मों। अरे। राजा रो कंवर बैठो होयो, दो ही राणियों आई भी उठे। अरे। मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। अरे। राणियों गी तो गी कठे? अरे। हमें जको बोने होदो कीकर? हवे। बोने जको लाणी तो पड़ी। अरे। हमें मन में विचार देखे, उडण खाटली कने पड़ी। अरे। पण वेरे हूँ बारे आणो। हवे। करे कीकर? अरे। बा रस्सी है जको कणी पासा गवाळिया आया न कह्यो रे रस्सी बारे ली री, बो आदमी बारे निकलियो कोनी। हवे। पासी रस्सी मों नोखी। अरे। पासी, वो राजा रो कंवर तो उठे है जको गरण गेलो होड़ो फिरे। अरे। मारी है जको रोणियो गी कठे? अरे। हमें यो मन में विचार करतो करतो याद आई के जको दोनों आपन एक बाल दियो। अरे। के मारे कदी काम पड़े तो मने याद करजे। हवे। हमें आपणे दोनों हूँ काम पड़्यो। अरे। आपणे जाणो है बारे। हवे। अबे बारे जावां तो ही जावां कीकर? अरे। उडण खाटली तो घणी कने है। हवे। पण है जको आपन है जको बारे जाणो पड़ी उडण खाटली बगर। हवे। आ वेरे मों तो ऊपर बारे निकले कोनी। अरे। बाल ले परो नी उण दोनों ने याद करियो। हवे। झट दे दोनों उठे तैयार हुयो। अरे। बोलो, काई काम है? हवे। हमें है जको उण राजा रे कंवर रे कने तलवार ही। हवे। उण तलवार ले दोनों ने खत्म कर दियो। हवे। उण मन में विचार देखियो रे, दोनों इतना अन्याय किया, लोगों ने खत्म किया, कोनी नो बारे निकल जावे, मनक देखे तो मनकों ने मारना शुरू कर दे। हवे। अन्यायी रो तो नाश होणो चाहिए। अरे। उणे है जको दोनों ने खत्म कियो, दोनों ने खावण वास्ते कई है जको सील उठाई। हवे। उणे मों एक बूढ़ी सील ही। अरे। बे हैंग आई उठे। वो सब सीलों ने उणे जको तलवार यूं नोक हूं जको पटक पटक ने हेंगो नी भगा दी। अरे। एक बूढ़ी सील। हवे। मोटी गिरज। अरे। बा मोय बैठी। हवे। बा मोटी है जको गिरज उठे बैठी। उण कह्यो रे, थने धन्यवाद है। अरे। मैं बूढ़ी हूँ, मने तो भोजन हाथ आवे नी। आवे। आज थे मारो पेट भरियो है, थने बहुत बहुत धन्यवाद। आवे। पण थारे है जको कोई काम पड़े तो मने याद करजे। आवे। उण कह्यो, माँ, मारे तो काम पड़ियोड़ो ही है। अरे। पहली बात मैं तो मारे अणे जको वेरे में हूं बाहर निकल। आवे। तो के थने मैं काढ दूं। आवे। उण है जको उण गिरज रे माथे सड़ियो है। अरे। गिरज रे माथे सड़ न वो राजा रो कंवर बारे निकलो। बारे आयो। हवे। बारे आयो जणो कायो होड़ो, थकान होड़ो, दो ही राणियों है जको कठी नी गी, गण गेलो होड़ो, वावड़ो होड़ो फिरे। हवे। उण गिरज है जको एक झाड़के रे नीचे ले जान छोड़ियो। हवे। उणने कह्यो, बेटा, थू कर अठे आराम। अरे। और मैं झाड़के रे माथे बैठी बैठी थारो राखूं ध्यान। हवे। कोई जंगली जानवर, शेर, सीतरा कोई भी आई, तो मैं उणो ध्यान राखूं। अरे। क्यों बेटा, थे मारो पेट भरियो है। हवे। और मारो फर्ज बणे। अरे। ध्यान राखणे रो। हवे। और मैं ध्यान राखूं। हवे। हमें जको अठे बात रो बहुत ही बढ़िया मोड़ है। हाँ। बा गिरज तो उण झाड़के रे माथे बैठी। हवे। और नीचे बो कंवर हूतो। हवे। गिरज बैठी बैठी एक मोटी वींट करी। अरे। सीधी उण कंवर रे माथे। हवे। कंवर ने कह्यो, भाई, थारे जको शरीर रे माथे आ वींट पूरी रगड़ दे। हवे। थारे वास्ते आ बहुत ही बढ़िया काम आई। हवे। उण कंवर बा शरीर रे माथे बा पूरी वींट रगड़ी है ने पूरो शरीर कोढ़ी हो गयो। हवे। कंवर। हवे। कोढ़ियो होयो जणा गिरज ने कह्यो, अरे माँ, मैं तो कोढ़ियो हो गयो। हवे। कह्यो, बेटा, कोढ़ियो होयो तो थारे जको दो राणियों ही। हवे। बोने थारा मासी रा जाया लेन गया है। अरे। यानी जके राजा रो बेटो हो, वो मोटोड़ी राणी रो हो। हवे। जन्म तो आपरे नौनोणे में लियो। पण बे लड़का जका तो मासी रा ही हा। हवे। दो ही थारा भाई हा, थारी स्त्री ने तो बे दो ही लेन गया। हवे। और 6 महीना थू लारे नी पूगो, अरे। तो जेड़े बे उणे हाथे ब्याव कर ले। हवे। पण बे दो स्त्रियों पतिव्रता है। अरे। 6 महीना तक थारी अडीक राखी। हवे। हमें जको थोड़ी जे जो एक वींट भेळे करी। अरे। उण कह्यो, बेटा, आ वींट है जकी थारे है जको कोई कागज रे मो पलेट, हवे। एन थारे कने राख दे। अरे। जिण दिन थारे जरूरत पड़े, हवे। उण दिन है जको आ वींट शरीर रे रगड़ दीजे, थारो शरीर है जको एकदम कंचन हो जाई। कंचन हो जाई। वाह भाई पन्नालाल वाह। हवे। तो है जको उठे बा गिरज तो दन उगते ही उठ गई। हवे। और वो भाई है जको राजा रो कंवर उठो रवाने होयो। अरे। राजा रो कंवर रवाने होयो। सीधो फिरतो फिरतो है जको उण बणजारे रे कने गयो। हवे। बणजारे रे कने जान कह्यो, ओ है जको लाल एक कपड़ो। वो कपड़ो बणजारे ने दे दियो। हवे। बणजारे ने वो कपड़ो दे दियो। हवे। बणजारे मन में देखियो रे, आपे हमें कपड़ो पुगाऊं कि नी पुगाऊं, पुगाऊं कि नी पुगाऊं, यो मन में विचार करे। हवे। नी पुगायो तो राजा मार देई। अरे। बणजारो सीधो ले जान वो कपड़ो है जको राजा ने दे दियो। हवे। राजा बीजोड़ी राणी रही है जको कुर्ती हिड़ा दी। हवे। एन बो दो राणियों में तो विवाद खत्म हो गयो। हवे। हमें जको वो लड़को अठो फिरतो फिरतो है जको कहूँ आपरी राणियों ने होदे। हवे। हमें राणियों ने वो होदतो होदतो जको आपरी नगरी ही नी। अरे। और आपरी नगरी में जठे राजा राज करता हा नी। हवे। उण जगह जान पूग गयो। अरे। उण जगह पूग न एड़ी जगह माथे गयो। हवे। एड़ी जगह माथे जान बैठो रियो जठे जको आपरी राणियों रा बे अलग महल बणावड़ो। हवे। उण महल रे नीचे बैठो। अरे। बैठो बैठो मन में विचार करे रे राम राम जीतुआ। हवे। मैं जको किता मारे में फोड़ा पड़िया है। हवे। कई काम मैं घरूं निकलियो हूँ। अरे। और धंधो माथे निकलियो, कठे बणजारे रे कहणे में आयो, हवे। कठे कपड़ो लेवणे गयो, अरे। कठे मैं किणे हाथे ब्याव गयो। आहा। एन बहुत ही गजब हवाल है मारे। हवे। उठे जको उण आने जको बोलो बोलो बैठो। अरे। बैठो जणो बे दो ही है जको उण कंवर री राणियों ही। हाँ भाई। पण उण कंवर कोढ़ियो होयोड़ो, उण कंवर ने ओळखीजे नहीं हो। अरे। उण कंवर है जको बैठे बैठे एक दिन विचार कियो रे, ए जको लड़कियों दो है कुण? हाँ भाई। ए लड़कियों क्यों हाथे घणो रियो कोनी। हाँ भाई। महीना खासा हो गया। अरे। 4 महीना, 5 महीना निकल ढूका। हाँ भाई। तो के मिलोड़ा नी वो, भेळा रेवड़ा नी वो, तो ओळखीजे को। हाँ भाई। उण कंवर ने पूछ्यो, उण दो ही है जको उण कंवर री राणी हुई। हाँ भाई। के थे कुण हो न कठूं आया न थारे कऊं होड़ो है? हाँ भाई। तो के मैं तो एक राजा रो कंवर हो। अरे। और म्हारे में तो घणी अबकी पड़ी है, मैं कऊं बात बताऊं। अरे। पण राते मने हपनो आयो, जित्ती बात मैं थाने बता दूं। हाँ भाई। तो के जित्ती बात तो मने बताओ। हाँ भाई। राते मने एड़ो हपनो आयो। हाँ भाई। के म्हारे सपने री बात बताऊं। अरे। मने बणजारे कोई है जको चौपट रो कपड़ो लेवणे वास्ते मेल्यो। हाँ भाई। बिण वास्ते मैं एक दानव री कन्या रे हाथे ब्याव कर दियो। अरे। दानव रे घरे रियो। बा कन्या हाँ भाई। रात रा तो मने मैण री माखी बणावती, दिन रा है जको म्हारे हाथे बातचीत करती। अरे। और उण दानव ने हाँ भाई। उण दानव ने जको एक दिन बात करी। अरे। और दानव म्हारे हाथे ब्याव करा दियो। हवे। और पसे जको मैं इंदरी परी रे हाथे ब्याव कीनो। अरे। एन पसे बोने दोनों ने लेन रवाने होयो। हवे। एक बेरे रे मों उठे जको हूता। अरे। हूता जणो मैं तो हूतो और म्हारी राणी है जको वाव ढोळे ही। अरे। वाव ढोळे ही जणो रात रा म्हारी राणी उठूं है जको गई करने, मने कोई पतो है नी। हवे। और ज्यों त्यों कर मैं उठूं बाहर निकलियो। अरे। आगली बात तो है जको भळे हपनो आई जणो बताऊं। हवे। तो बे राणियों पूछे रे, थोरे शरीर रे माथे आ कोढ़ कीकर है? हवे। तो के अणो ही हपनो आई जणो मैं थोने बात बताऊं। तो बीजोड़े दिन, हवे। बीजोड़े दिन बे राणियों बात करी कि मने बात करो। अरे। थोरे शरीर रे माथे आ कोढ़ कीकर है? हवे। जद कह्यो कि म्हारे हपने री बात हो। अरे। म्हारे कोढ़ है इयो। हवे। बे राणियों तो म्हारे उठूं गमगी। अरे। एन मने कने एक राक्षस रे मूस रो बाल दियोड़ो। हवे। उण राक्षस ने बुलायो। हवे। और उण राक्षस ने मैं तलवार ठोकन मार दियो। मार दियो। हवे। मारियो इयो के भाई वो धरती रे माथे आवे तो मिनखों ने खावणा शुरू कर दे। अरे। तो मिनखों रे हाथे बहुत वो अन्याय करे। हवे। मिनखों रे हाथे अन्याय करे। हवे। और जणो मैं उणने खत्म कर दियो। अरे। जणो उठे गिरजो खावणे वास्ते आई। हवे। मैं हैंग गिरजो ने उठूं उड़ाई दी। अरे। एक मोटी गिरजी। हवे। बिने जको मैं खावण दीनो उण दानव ने। और उणने बाद में बा गिरज म्हारे माँ रूप हुई। हवे। माँ वणन मने बारे लेन आई। अरे। माँ वणन बारे लेन आई। मने जको एक वृक्ष रे नीचे विश्राम दियो। अरे। और आप है जको ऊपर बैठी। हवे। पहली वीट करी जणो मैं होयो कोढ़ियो। अरे। और बीजी वीट करी। हवे। जणो मने कह्यो, भाई थारे जरूरत पड़े। अरे। आ पाणी रे मों उकाळ, आ वीट है जको पाणी रे मों रळा, हवे। ठाडो पाणी काढ़, उण पाणी हिनोन करी जणो थारी कोढ़ मिट जाई। मिट जाई, थारो शरीर कंसन हो जाई। हवे। बा वीट हमारे कने है। अरे। हमें दोई राणियां मन में विचार देखे रे, राम राम जितुआ थारा भला वे थारा। हवे। केड़ो है जको मैं मन में विचार कियो। अरे। और केड़ा म्हारे में हवाल होया। हवे। जद है जको बे दो राणियों पूरी पूरी बात बताई। हवे। के 6 महीना रो टाइम है, 15 दिन ओसा है। हवे। 15 दिन हूँ। अरे। अन राजा रा कंवर है जको मोने म्हारे हाथे ब्याव करी। अरे। मूं ब्याव नी करूं तो मैं वसनों में बंधीजोड़ी हूँ। हवे। और मोने है जको ब्याव करनो पड़ी। अरे। ब्याव नी करो तो मोने खत्म कर दी। अरे। हमें है जको म्हारे कने बीजो कोई रस्तो नी है। हवे। बे बहनों कह्यो, झट दे थोड़ी पाणी उकाळो। हवे। पाणी उकाळ ने जको वीट लीनी उण कनूं वीट मने दो। हवे। थोरी कोढ़ जाणो और म्हारा थे पति देव। अरे। और उणने बाद रे मों है जको पसे बात करो। हवे। हमें है जको आ बात है जको बोने बात करी न बोए पाणी उकाळ्यो। हवे। पाणी परो उकाळ उणने है जको हिनोन करायो। अरे। हिनोन करायो जणो उणो शरीर हो गयो एकदम कंसन। हवे। राजा मन में विचार देखन कह्यो रे, ए कुण है? हवे। और ए किणने हिनोन करायो? अरे। ओ कोढ़ियो होन पासो एड़ो कीकर होयो? हवे। वोने मती वो बात कहवे। अरे। राजा उणने दरबार रे मांयने बुलायो। हवे। दरबार रे मों बुलायो अन कह्यो, भाई, ए जको स्त्रियों म्हारे जको लड़के री राणियों ही। अरे। आंरे हाथे ब्याव करणा, थने हिनोन करे, थू है कुण? हवे। कह्यो, राजा खामोश, आप ध्यान राखजो। अरे। ए राणियों थारे जको लड़को री नी है। हवे। ए राणियों दोई म्हारी है। हवे। थारे लड़को ने पूछो, ए किणी कन्याओं है? अरे। ए दोई म्हारी राणियों है। हवे। मैं आंरे हाथे ब्याव कियो है। अरे। और ओने म्हारे लारे फेरो दियो है। हवे। मैं कोई छोरी कर नी लायो हूँ। अरे। ए म्हारी ही स्त्रियों है। हवे। और राजा कह्यो, थारो पतो बता, तू है कुण? अरे। के मैं कुण हूँ? हवे। मैं जको म्हारो पतो बता देऊं थने। हवे। थू कुण हो, कीकर परणीजण ने गयो और किणरे कहणे गयो? तो के बणजारो है। हवे। बणजारे रे कहणे मैं जको कपड़ो लेवण वास्ते गयो। अरे। कयो कपड़ो? के लाल कलर वालो सोपट वालो। हवे। पहला मैं सात समंदरो गयो। हवे। वो कपड़ो लान मैं बणजारे ने दियो। अरे। राजा रे बात ये लागी रे, वो ही कपड़ो मने दियो। हवे। जणो बणजारो म्हारे बीजी बार गळे पड़्यो। अरे। के एक कपड़ो मने भळे लान नी देई। हवे। एक कपड़ो भळे लान नी देई तो मैं जको राजा ने मुंडो कीकर बताऊं, राजा मने खत्म कर देई। अरे। बणजारे ने बसावण ने खातिर हवे। मैं बीजो कपड़ो लेवण वास्ते गयो। अरे। उण जगह म्हारा ब्याव होया। हवे। और एक वेरे रे मों मैं जको बारे निकलणा उण समय रे मों और लड़कियों ने उठान लेन आया। हवे। ए जको म्हारी दो स्त्री है, नाम मत लीजो इनो। अरे। कह्यो रे राम राम जीतुआ। हवे। बणजारे ने कपड़ा थे लान दिया। अरे। बणजारो तो कहे मैं लेन आयो। हवे। और बणजारे म्हारे घर रे मों तो जको लड़ाई घाल दी। हवे। राजा ने कह्यो, राजा थारे कित्ता कपड़ा सइजे, लो। हवे। ए म्हारे कने कपड़ा। अरे। राजा ने तीन चार कपड़ा दिया ने राजा तो मन में राजी होया। अरे। कह्यो रे बणजारे तो घर बिगड़ा दियो। हवे। बणजारे पतो को बतायो, राजा ने इतनी बात खटे कोनी। अरे। कह्यो बणजारे ने बुलावो। हवे। और हाथों हाथ सजा दो उणने। हवे। उणने पूछ्यो, अरे थू बेटो किणरो है? अरे। तो के मने अण बात रो ठा कोनी। हवे। बेटो किणरो? अरे। तो के थारो गांव तो होई? अरे। के फलाणी फलाणी नगरी रे मों म्हारे मोमाळ है। हवे। मने नाने मोटो कियो। अरे। इतनी बात मैं जरूर जाणूं। हवे। म्हारी माँ ने देवटो दियो कोई राजा। हवे। 18 साल रो देवटो दियो, बे 18 साल हमें पूरा वे। हवे। और मैं म्हारी राणियों लेन उठे जाऊं, एन उण राजा रे माथे अटैक करूं, या तो राजा लेवण आई, अरे। नी आई तो उण मैं जको राजा रे माथे हमलो कर दूं। हवे। उण राजा कह्यो, रे बेटा, थू म्हारो बेटो है। हवे। गळे लगायो। अरे। कह्यो, रे वाह रे वाह, धन्यवाद, थारे जैड़ो सूरवीर तो म्हारे बेटो वे न वे। अरे। और वा राणी म्हारी। हवे। मैं जको कोई कारणवश हवे। घर रे मों लड़ाई, झगड़ो, टंटो घणो हो। अरे। इण कारण मैं जको थारी माँ ने मैं देवटो दी। अरे। 18 साल रो देवटो दियो भगवान रे भरोसे। हवे। पण खैर ईश्वर रा माथे हाथ वे। हवे। और ईश्वर है जको हेंग बातों बणावे। अरे। तो है जको थारे कोंटो ही भागो को नी। हमें है जको थू कह जो मैं करने तैयार हूँ। हवे। उण राजा रे कंवर कह्यो, अरे। मूं कूं जो करने तैयार होता वो, हवे। तो उण बणजारे ने पहला तो दंड नी देणो, हवे। उणने फ्री कर दो। अरे। क्योंकि उण बणजारे री कोई गलती नहीं है। गलती नहीं है। हवे। बीजी बात में, अगर मैं आपरो बेटो हूँ, अरे। बेटो हूँ तो म्हारी माँ ने हवे। थे खुद जा अरे। और क्षमा मांगो। अरे। एन थोरो कर म्हारी माँ ने लेन आओ। हवे। तो है जको मैं अठे रहूं। अरे। और ए म्हारा छोटा भाई है, म्हारा मासी रा लड़का है। अरे। म्हारा भाई है। हवे। और भाइयों में अणजाण में गलती हुई है। अरे। तो ए क्षमा मांग ले पहला। हवे। तो दो ही भाइयों उण आपरे जको भाई रे हाथे अरे। क्षमा मांगी है। हवे। हाथ जोड़न कह्यो, भाई, म्हारी गलती हुई है। अरे। और मैं आइंदा एड़ो काम थारे हाथे कोनी, किणरे हाथे ही नी करूं। तो राजा है जको उण लड़के कह्यो, मैं ही हालूं भेळो म्हारी माँ ने लेवण वास्ते। हवे। हमें वो लड़को और राजा हवे। खुद है जको उठे आपरे हारे गया है। अरे। हारियों है जको हाथ जोड़न थोरो कियो है। हवे। एन उण लड़के की कंवर री माँ ने हवे। राजा कह्यो, राणी, मैं जको आपने लेवण वास्ते आयो हूँ, 18 साल थोरा पूरा हो गया। अरे। और हमें जको आप पासा हालो, मैं थोरे हाथे घणो ही अन्याय कियो, थोरो है जको इतो कोई गुनो नहीं हो, पण मैं एक राजा हो। हवे। मैं एक मोह देख्यो। अरे। बुण है जको कह्यो कि म्हारे लड़का है, ने लड़का नी, अण वास्ते मैं घमंड करियो। पण जको थारे गर्भ हूं पैदा होण वाली संतान, कोई म्हारे जकी धके संतान है, उण कम नी है। अरे। ओ म्हारो सूरवीर लड़को है और राज करी तो म्हारो ओइज बेटो करी। अरे। तो है जको उण बेटे है जको आपरे पिताजी ने कहे, पिताजी, आपरो जको राज है जको मैं नी लूं। हवे। क्योंकि आप ठेठ ही म्हारे छोटे वारे जको म्हारे उण भाइयों ने दीनो राज है, हवे। वो राज म्हारे नी सहीजे। उण राज रे वो बंटवारो करो। अरे। आधो राज तो मैं लेऊं, हवे। और आधो राज म्हारा दो बे भाई लेई। हवे। म्हारी दो राणियों है। अरे। और म्हारे रावळे में ही रेवो, रावळो भले ही एक ही है। अरे। म्हारे माँ इन मैं और म्हारी राणियों मैं उठे रहूं और आप चावो तो म्हारे हाथे रह सको। हवे। तो उण राजा रे तीन राणियों ही, अरे। तो दो राणियों तो बो ही ला सके हो। हवे। हमें जको दो राणियों ने, एक वो राजा रो कंवर आप, अरे। राजा रे कंवर री माँ, हवे। एन राजा आप ही बोरे हाथे रेवणो चालू हुयो। हवे। एन बे दोई बहनों अलग रे, दोई बहनों रा कंवर बोरे बहनों रे भेळा रे। हवे। एन वो राजा है जको उण कंवर ने जको अलग राजा बणायो। अरे। एन ठाट बाट में जको राज करे। अरे। एन आ बात बहुत ही लंबी हुई है, कम से कम 100 मिनट लंबी है। तो अपणे भाई सेणों निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन जरूर बता दीजो। आपरे लिए अण राजस्थान री, अपणे भारतीय आ संस्कृति री कई बूढ़िया बडेरों री अणसुणी बातों कोई है जको सब जणों रे सुणियोड़ी नी है, बे आपरे हामे आपरे तक मैं प्रसारित करने वास्ते आपरे लिए हाथ जोड़न खड़ा हों। तो आप चैनल ने सब्सक्राइब कर, वीडियो ने लाइक करन आप आशीर्वाद दो, और चैनल माथे पहली बार आया हो तो आप इण चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो। और एड़ा ही वीडियो देखने वास्ते इण चैनल रे हाथे जुड़े रहिजो। पाछा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। तो आ बात आप पूरी सुणी। इण बात रा तीन भाग करियोड़ा है, दो भाग आगे आप सुणिया वेला। अगर दो भाग नी सुणिया है तो अण तीसरे भाग रे स्क्रीन रे माथे वे दो भाग दियोड़ा है और आई बटन में भी आपने मिल जावेला। आप जरूर देखो, प्रेम लगान श्रवण करो। हरिओम।